के बात है? आगी, ले तरवा दूं। रहण दे, इतने भारे भारे भरोटे लेके आऊं हूँ, वो तो तू लुआण जोगा सै कोनी। अर ये पाइया तूड़ी ना लुआ देगा तू। अरे तो और भी तो काम हो जाए है। के काम हो जाए है, बताओगे मन्नै? घणे काम हो जाए है, तन्नै कोनी बेरा, गाम में जा रहा था एक बार। हाँ, मन्नै तो बेरा ही कोनी। आड़ै बाबू भी होगा, तू भी सै, कम तै कम इन्नै काट तो देवै रे, और डांगर के हाड्डां नै खावेंगे? तो सानी काटूं था, इतणे में तू आगी। एक बात बता मन्नै, 1 घंटा का रास्ता पड़ा है अपणा खेत का उरा का घर का, और मैं ये चीज लेके आगी, तूड़ी भी लेके आगी उड़ै तै, इब ती यो नहीं कट्या, 5 मिनट का काम था सारा। तो बता तो दी, एक बार रामफल धोरै चला गया था मैं गाम में, काम था किमे मन्नै उसतै। हाँ, नुए हांडी जाइए, घर के काम तो करणे सै कोनी। अरे एक बात और, दूध आ लिया? हाँ, आ गया, ले गया दूध वो। ठीक सै ले गया तो। वो बलजीत भी आया था रे, पैसे मांगे था वो। तो तन्नै ही बेरा मैं कित तै दूं पैसे। और रही बात है दूध का हिसाब किताब तो सारा तू ही करे है, किमे रुपये दे ली दे। अच्छा, मैं करूँ हूँ हिसाब? वो तो गाम में भी जा है, दूध भी लेके जा है। अर फेर रपिये तो तू ले लेके आवे है, ये मेरा नाम लगा दिया, घर के खर्चे कोनी होंदे के? तो अगले ही रुपये क्यूकर दूं मैं? और कौन देगा? मैं कित तै ल्याऊं कमा कमा के नै? ठीक सै, देख लूंगा कित तै ले लूंगा किसे पै उधारे, और क्या करूँ? हाँ, उधारे ले लिए, फेर वहाँ क्या, फेर सरदम तारेंगे, भुगतने मन्नै सारे। तो और अपणे के रोजगार है, बताइए। हाँ, नुए हाथ पसारी जाइए, किमे काम धंधा ना ढूंढिए। मजबूरी मांगू हूँ, कौन मांग के राजी है? और तू नू कर ले ना, तेरे भाई तै कह दे, थोड़ी बहुत साथ देगा, वापस कर देंगे बाद में। कै एक बार मांगूंगी मैं उसतै, मैं और भिखारणा की ढाल उसके आगे हाथ फैलाई जाऊं। अरे तो उसका ब्योंत सै तो दे दे हो, अरे कोई टाइम म्हारे पै होंगे, उल्टे दे देंगे, कौन से खाए बैठे आप उन्हें? आज ती तो तन्नै दिए ना, जो ईब दे देगा उल्टे। कै बै मांग लिए, 50 बार रपिये मांग लिए उसतै। कोई ना, कह दे। मैं कोनी कहूँ, ठीक है, हाथ पैर टूट रहे होते, बीमार पड़ा होता, तो मैं अच्छी लागती उसतै मांगदे। या देही भगवान नै काम करने खातर दे राखी है, हाल लगा लिया कर इसकै। और वो बड्डे स्याणे कह के गए हैं, काम का प्यारा हो है, चाम का प्यारा कोनी होंदा। गाड्डे है तड़के तड़के कुर्ते पजामे लिकड़ ले है बस। कलेश तो करे मन्या, तेरे भाई तै कहवै तो कह दिए। मैं कोनी कहंदी, ठीक सै। अरे स्याने नै काट ले, मैं रोटी भी बनाणी सै। ठीक सै। ठीक सै। सुणे के? मनीता का फोन आया था, आप तै भी बात हुई है के? हुई थी, क्या बात होगी? किमे ना, वा आण की कह है। आ जाएगी, क्या बात होगी? आ तो जागी, पर इब 4 दिन पहले तो गई है। फिर तेरे तै किमे खोस के ले जाएगी, आ जाएगी। कड़ै दिक्कत आ रही, बता। मेरे पे तो किमे खोस के ना ले जा, पर लेके तो घर तै ही जा है, जावे तो अपना ही है। अरे कोई बात कोनी, दिक्कत में है वह, ठीक सै। तो अरे ठीक हो जा जुगाड़, तो कौन तन्नै बेरा किस पे मांग के हर तीसरे दिन किसकै दिक्कत होया करे? 12-6 महीने में तो कोई परेशानी आ भी जा, और वह बात घर का तेल पानी तो खुद तै चलाना पड़ेगा, बाहर तै कद तक चलेगा? तन्नै इस बात का बेरा है ना, सब नै शर्म आवे, कोई मांग के राजी कोनी। मुंह खोलते ही रुपये मिलण लाग जा ना, तो बेशरम हो जाया करे माणस, फेर शर्म इज्जत ना देख्या करे। मेरे एक बात समझ ना आंदी, तेरे के दिक्कत आवै है? रुपये देणे मन्नै देणे हैं, मदद करनी मन्नै करनी है, तू कितनी चिड़न लग रही है यार खामखा? यार, किसी बात करण लाग रहे हो थम? अपना किमे अलग है के? अक मैं न्यारी कमाऊँ हूँ जो अपने जोड़ के धर ल्यूँ हूँ, थम कमाओ वे काम आओगे। अरे के कमाऊ कमाऊ हो रही है? किमे कोना, पागल हो रही है। वो मनीता आंदी होगी और के होता। अरे भाई, हंसदे बसदे घरां में छोरी तो आया करे सै, के बात होगी इसी? बेरा कोनी माँ के दिक्कत हो रही है, खुद के घर नै जाओ जब कोई दिक्कत कोनी, इसके बैग ठा के हो ले परे नै, जब मेरी माँ का फोन आ गया। तो मैं कौन सी तीसरे दिन जाऊँ हूँ और कद वे दुखी कर दिए? और जो तीसरे दिन जाण भी लाग गई ना, तो उन तै ज्यादा थम दुखी हो जाओगे। ठीक सै, मैं ड्यूटी पे जाऊँ, कौन माथा मारै सवेरे पहले इस गेल्यां। हाँ, ड्यूटी पर जाण नै तो कलेक्टर लाग रहे हो, सारा देश थमने संभालना है। आई, घर खर्चा तो चला ही राख्या सै, कलेक्टर की किमे सारी दुनिया लाग रही है। 2 रुपये भी जुड़ जा माँ, जब खुद खुद का घर चलाओ तो। लुगाई भी घर की बानी होया करे, जब ढंग तै घर चलाओ तो। बचत कित तै कर ल्यूँ माँ, 2 रुपये हाथ में ल्या के धरे जब्बे तो बचाऊँ। और उस भाण के चक्कर में कर्जा और करण लाग गया। कमाई करण लाग रहा है, पर फेर भी कर्जा हो है, सिर्फ थारी छोरी की वजह तै। ए, कान खोल के सुण ले, छोरी के ऊपर रोणा गेरण की कोई जरूरत ना सै, ये देण लेण आली ना सै तू। देण लेण नै वा इस घर में किमे छोड़ती हो तो देऊँ ना माँ, और म्हारे हाड़ बेच के दे दे उसतै। बात सुण ले कान खोल के नै, देण लेण तेरा बाप की कमाई कोनी देंदे, मेरा बेटा कमावै सै और उसकी भाण का भाई कमावै सै और वो देवां सां। के बात है, इस घर तै तो भरया कोनी, इब अपणे बाप के घर तै भी ल्याके द्यूँ के? ए भूखी ग्यारस, के पड़्या तेरे बाप का देण लेण है, नंगड़ पड़्या सै वो खुद है। और जब मांगणा ही होंदा ना, तो ब्याह में मांग लिया किमे। थारै कौन सी मील सीटी मारै है, जिसे हम उसे ही थम। ए थारै तै तो घणे ठीक सां, आगी समझ में? और घणी तपर तपर तो करे ना, घर का सारा धंधा पड़्या सै, वो तो को करे ना। तड़कै पहली मीटिंग बणा के बैठगी, तो वो छोरे नै पढ़ाण लाग गी। पढ़ाऊँ कोन थी, समझाऊँ थी और उसकी भलाई की कहूँ थी। बस, घणी बड्डी मास्टरनी बणन की जरूरत ना सै, तेरा के बण री सै अपणा आप में, देखी नहीं सी। तो मनीता, तू खुद तै सोच ले, तेरे भाई नै रपिये तो पूरे 20,000 मिलै महीने के, उसमें उरा का भी घर खर्चा हो जा है, किमे दो रपिये हम भी जोड़ां। न्यू आस उम्मीद कोनी अक आगे नौकरी ज्यादा बड्डी मिलेगी कि नहीं मिले, रपिये बढ़ेंगे कि ना बढ़े। तो भाभी, सारी समझूँ हूँ मैं, पर मेरी भी तो मजबूरी है। अर दे द्यांगे, मैं न्यू तो कहती कोनी अक भाई हम उल्टे कोन लौटावां वो रपिये। मनीता, मजबूरी है तो न्यू तो सै नी, बटेऊ के हाथ पैर टूट रहे हैं, वो खाट में पड़्या है, सुसरा भी है तेरा, गाम में के कित्ते थारा व्यवहार ठीक कोनी है? भाभी, बात वा कोनी व्यवहार आली, बस उसनै मांगते आनी थोड़ा शर्म आवै है। Our new बता, छोरी जावैगी कड़ै, मायका ही में तो आवैगी। फिर छोरी नै तो जाणा ही नहीं चाहिए। काल नै तेरे भाई नै कितने से रुपया की जरूरत पड़ जा तो मैं थोड़ी जाऊंगी अपणे गाम, तेरा भाई खुद करेगा। माई। बात है, ये दादी बन रही है यार। दादी के, 15,000 रुपये मंगाए हैं our new कह है अक थारा व्यवहार ठीक कोनी। हाँ, ये। या बात तो ना कही मन्नै मनीता, घुमा फिरा के तो ना बतावै कम तै कम। घुमा फिरा के कोनी, न्यू कह है माँ, तेरे भाई नै मिले ही 20,000 हैं, तू खुद सोच, उसके के हाथ पैर टूट रहे हैं, फलाण धिकड़, बता। हाँ, ये। माँ, मैं या बात कोन कहती, या मजबूरी का नाम लिया जब कहूँ हूँ, अक न्यू तो हाथ कोनी, बटेऊ खाट में बैठा है, अर के गांव में कित्ते भी व्यवहार ठीक कोनी। तै न्यू चाह सै के वो बटेऊ खाट में बैठ जा, हैं? अर फिर तन्नै इतना हंगा लगाण की के जरूरत है? 15,000 रुपये किमे घणे सैं? माँ, 4 दिन पहले भी तो लेके गई है 20,000 रुपये। तो फिर के हो गया? जरूरत होगी तो आड़े आवैगी, के पीहर में के सासरे। तो या क्यों आवै माँ? अगले बै आप जाओ कित्ते। क्यों? वो अपणी बाहणा कै तै ले आवैगा। तो भी हम थारे करते हैं। क्यों ले आऊं मैं? तो भाभी, न्यू कित्ते क्यूकर जावैं, किमे तो फर्ज मेरा भी तो होगा। सारा ही फर्ज तू निभाण लाग रही है मनीता, कि मैं क्यों? तो मन्नै तो निभाणा पड़ेगा, ब्याही कोन जा रही उनकै, रहणा कोनी मन्नै उड़ै। सारी उम्र कट जाएगी के न्यू फिर? तो मैं कहण लाग रही भाभी, दे द्यांगे, इब कुछ मजबूरी है, लोग खाल पाड़े हैं, कोन डटण लाग रहे। मजबूरियां में बैठ के खाण की आदत पड़ जाया करै। डटे, ए, उधारे मांगै सै, किमे तेरे पै न्यू कोन मांगदी, कदे ना देऊं। इस आले तो दूध पीवैं हैं माँ। तन्नै रोटी मिलै सै ना, फिर तू घर में इतनी बड़ी दादी क्यों बणी, जिब ती मारेगी? रोटी तो फुटपाथ पर है, वे भी पेट भर के खां हैं। और रही बात थारे बेटे की कमाई की, तो उस पर मेरा हक कोनी के? या तो अपणे लोग की इतनी मजबूरी समझै अक दूसरा दिन झोला ठा के आ जाए रुपये लेण नै, और मैं अपणे लोग की कमाई पर भी कंट्रोल ना कर सकती। तन्नै किमे जरूरत कोनी। अच्छा, तो अपणा हिसाब से रह, अर मजबूरी में आवै सै, कोई आवै सै वो। भाभी, झोला ठा के मैं किसे पड़ोसियां मांगण कोन जाती, मैं अपणा घर में आऊं सूं, अर यो मेरा अधिकार सै आड़ै। तेरा अधिकार उरै इब तक रह जागा के? अर फिर जो उरै अधिकार है, तो जिनकै ब्याही गई उनका के है? लेक्चर देण की तन्नै कोई जरूरत कोनी। अच्छा, अर ना छोरी के सिर पर चढ़्या कर आई के, किमे सेवा बाड़ी करणी तो गई आई होई, हैं? आंदी लेके राशन पाणी सिर पर सेवा पाणी नै बाण ठाण आई है मेरे, सेवा पाणी करूं। क्यों? बाण ठाणा के हो था? यार, इब मैं जीऊं सूं, तन्नै बड़ी चौधरण बनण की जरूरत भी कोनी। ए माँ, और तो छोड़, चा की घूंट की कोनी पूछी है, आंदी ए सिर पर चढ़ गई। के बूझै थी? सै इतनी कदर करण की इसनै बेरा, अक के करणा चाहिए, के ना। कदर तो अपणे लिच्छणा करवाओगे ना, मैं कित तै कदर कर दूं न्यू? मन्नै तो इसा लागै सै, या तेरी कदर कम होंदी दिखै सै, इन आली। मेरा तो बेरा कोन्या, पर एक बात बता दूं बूढ़ी, तू जीवै है ना, इतना ही करवाओगी अपणी बेटी की भी, फिर इसके नाम के भी ताले लगवा के जागी। हाँ, तू तेरला काम कर ले जा, इतना काबू साचा सो हो जाएगा मेरी बेटी का, सारी उम्र इसा ए ना रहवै, अर गरीबी रह जाएगी। अर बेटी, तू चिंता ना करे, या तो बेलखणी सै, हैं, माड़ी नीत की सै, पर तेरा भाई तो ठीक सै ना, उससे बात कर लिए। अर कती ना नाटै अपणी भाण नै वो। माँ, इसनै बात तो आपे आवैंगी। अच्छा, ठाडा घर में जो आगी, जब मेरी जगह होंदी ना, जब इसकै आँख होवै रे, दो आगै अर दो पाछै, सारा दिन खेती का धंधा फूकूं मैं उड़ै, अर फिर भी के बचै है माँ खुड्डा में? बेटी, मैं समझूं सूं तेरी मजबूरी, अर किमे मेरी पिलसण सै मैं दे दूंगी। अर सुण, इसनै गेल नै के देख राख्या सै, भूखा नंगा घर की सै, चून भी टेम पै कोनी पाया करै इसके बाप कै, पर वा बणगी नै, अक मूसै नै हळदी की गांठ पागी, पर सारी बण के बैठ गया। या ए बात सै माँ, जदे तो इतनी बात मारै है, अर मैं तो मजबूरी में आई हूँ, जी तो मेरा भी कोनी करदा अक भाई मैं बार बार भाई कै आगै झोली पसारूं, पर के करूँ माँ, मरदा वो भी कोन देख्या जांदा मेरे तै। मैं तो दोनों बड़े फंसी बैठी हूँ। भाण भाई का किसनै बाट्या सै, एक ओदर के लोटे उड़े सो, आपस में वो उसकै काम आ जाए और वो उसकै काम आ जाए। वक्त बलवान हो सै, तू चिंता ना करे। चल, मैं प्याऊंगी मेरी बेटी नै बढ़िया सी चा बणा के, नकरमी आ रही सै, के करां? चल बेटी, मैं प्याऊंगी चा। भूख भी लाग रही है माँ, मैं तो खेत में तै आई थी बस। रे माई। चा स्वाद थी ना? हाँ, जमा ए स्वाद थी माँ। बेटी, देख, इसकी बातां का गिला ना मानिए, या तो इसी ए सै, हैं? अर फिर तेरा भाई के काम मिल रहा, तन्नै क्यां की चिंता सै, मैं बैठी। हे माँ, तू बैठी है, जब भी तो इस घर में आणा जाणा है, अर जिस दिन मन्नै तो इसा लागै तू मरगी ना, अड़ै पां भी कोनी टिकण देगी मन्नै। ए बेटी, या तो निर्भाग सै, पर तेरा भाई तो न्याऊ कोनी, वो तो तेरा कितना मान सम्मान करै सै, आवै सै जिब किसा प्यार तै बतलावै सै, ले आ ए गया। भाई, राम राम। राम राम बेबे। तो काल आओ थी? काल मजबूरी होगी थी भाई, वो किते भाड़ा तोड़ा कोनी मिल्या, फेर क्यूकर आंदी। इसी के दिक्कत होगी बेबे? दिक्कत रहवै ए है भाई, बेरा ए है उन्नै, काम धंधा तो किते मिल कोनी रहा, अर एक एक पीसे नै तरसां हां जमा। जाए तो फेर न्यूए फोन करया था भाई, 15,000 की जरूरत थी। दिखाओ तो है कंध्यानी शर्म, न्यू सोचो के बार बार आ जाए। बावली बात कर रहे तुम, बता, भाण भाई किसने बांट्या? यार, या तो सही। अर बेटी तो के पीहर में काम चला कर अपणा लेण देण का पीसा धेली करके भाई सासरे में, सासरे में ना चले तो भाई भावज दिख्या करै। किमे चाह पाणी, रोटी राटी किमे खुआई कि नहीं बेबे? चाह तो पी ली भाई, रही रोटियां की बात, बना लूंगी, मैं बना दूंगी। रोटी तो भाई तन्नै बेरा सै, उसने घणी आ बैठ कर दी तेरी मेम साहब ने। तो बना देगी रोटी, के दिक्कत होगी, कमा हमने। अरे काली हो जाएगी गर्मी में, क्यों खाऊंगा? बावली बात करे तू, गैस पर रोटी बनानी, चूल्हा बनानी, काली हो जाएगी। भाई, ये गैस गास की थामे ना स्वाद लागे है। मैं तो बेरा ही है, चूल्हा की खा खा की इसी आदत हो रही है, मन्नै तो ये स्वाद कोनी लागदी। चूल्हा की रोटी तो न्यारी हो, माँ बना रही थी, माँ के हाथ पै ए काम करे, माँ बनांदी कोनी, उसकी नीत कोनी चूल्हा बनाने की। बेबे, किमे आजादी आगी, मैं न्यू जाणू जैसे सिर पर धर लूंगी, माँ का काम करूंगी तो फिर या चकचुंदर सी के मना करेगी। फिर तो आते कोनी लाओ यार। इसी किमे बात कोनी, वो तो। पर न्यू सै घर का साफ सफाई और काम तो सुथरा करे सै, चातर सै। पर इसने तो जब कोई कुत्ता ने भी रोटी गेरनी पड़ जाए तो भी जी दुख पावै सै। हे माँ, किमे बात नहीं। तड़के जांदी होगी? ना भाई, जाणा तो मन्नै आज ही है। तन्नै बेरा है, शाम नै डांगर ढोर है, उनका कौन करेगा? तेरी के, कर लेंगे, और रिश्तेदार है, बाबू रा, रुक जा, जा, जा। हाँ, मेरे ससुरा की कड़ै हिम्मत सै इतनी, और उसका तो बेरा ही हो तो लिकड़या रहे। चिंता हो रही, देख ले। बेटी, आँख मीची अर तड़का होया, माँ बेटी रात नै बतलावांगे। ना ए माँ ए, दो एक घंटे की कह के आई थी मैं, अर शाम नै फिर धार काढणी, वा भैंस मेरा हाथ हो रही सै, मेरे बिना दूध भी ना दी। वो अलमारी में धरे रुपये, 20-25 हजार रुपये, उनमें तै 15 हजार रुपये दे दे बेबे नै। बेटा, तू ये दे दे ना गिण के ना। चल, मैं दे दूंगा। हाँ। भाई, रोटी खा ले। 20-25 हजार कोनी चाहिए, 15,000 रुपये। 15 देवांगे, 20-25 हजार धरे हैं मन्नै को। अच्छा। हाँ। मैं सोची। रोटी खुआ दे ना माँ, मैं ले आऊँ। ठीक है। 3-4-5 हजार मेरे पिलसण आले धरे सैं, तेरा डिगा ली को। ए माँ ना, वो 5,000 रुपये धरे हैं ना, धरी राख, के बेरा कोडाणी काम आ ज्या, अर ऊँ भी बसदा घर सै, अर मेरी बुआ और तो वो कौन सी लिकड़िया हुआ है, फिर के करेगी? या कोनी देवै किसे नै एक पैसा भी। कोई बात नहीं बेटी, ठीक कह सै तू, मैं धरी राखूंगी। वाही बात सै, धोरै तो बरत लियूं, ना तो इसका धोरै न्यू करनी पड़े, दिए, दिए, और सौ सुननी पड़े। चल माँ, चलांगे। चल बेटी, मन्नै भी भूख लाग रही सै, सेक ले, वा तो बटेऊणी करा कुइयां सेकेगी। सेक के रोटी, जाणा भी तो सै माँ मन्नै। बस बासां का ऐसा ही साधन है, फिर मिला तो मिला, ना भी मिला। तन्नै बेरा बेबे आ रही। इसी कमेरी होगी, ताला ठा हांडा, पाछे गेरा कूड़ा। फिर थारी बेबे का तो तीसरे दिन का काम है, मैं अपना घर का काम थोड़ी रोक के बैठूंगी। रोटी राटी तो बना सके है, काम रोक के। रोटी ने वो पैसे लेण आवै है, पैसे दे दो, चली जाएगी अगली, आपके घरे बना के खा लेगी। तो तेरे के दिक्कत है? रुपये मन्ने देने हैं, तेरे के जोर पड़ा है? हाँ तो फिर क्या हो गया, रोटी मन्ने बनानी है, थारे क्यों जोर पड़ा है? मैं बनाऊं चाहे ना बनाऊं। भूखी बैठी है, टाइम तो देख ले, चाय भी माँ ने बना के पैसे की भूखी है, दिए हैं कोनी दिए, पेट भर जाएगा उसका, हाथ में ना बोल, मैं तन्ने बताऊं हूँ। चाय भी माँ ने बनाई दी, शर्म आनी चाहिए। फिर क्या हो गया, तो माँ ने बना के दिए, माँ की बेटी कोन्या? अच्छा, तेरी किमे कोनी लगदी? सै मेरी भी दुश्मन पर, और किमे ना लागती। तू पिटण के मूड में मन्ने इसा लागे, क्योंकि समझ में तो आवै कोनी आराम तै बात। कितने रुपये दिए हैं? कितने रुपये दिए? कितने दूं, तेरे के दिक्कत है बता, तेरे घर तै ल्याई देगी। थारी मार, थम बात बात पर नू किस तरह कह दो हो? अक तेरे बाप के घर तै ल्याई थी के, तेरे घर तै ल्याई थी के, यो मेरा घर कोनी के? अक थारी कमाई मेरी कमाई कोन्या? मन्ने कदे कही है के या बात, अक मेरी कमाई में तेरा हिस्सा कोनी? तू जो सामान मंगावै हो कि नहीं आवै हो, फिर या बात किस तरह कह तू? मैं मानू भाण बेटी की मदद करनी चाहिए, पर लिमिट होया करे कोई चीज की। न्यू थोड़ी है अक खुद का घर बर्बाद करके भाण का बसावे। ऐसा है, वो दुख तकलीफ है, मैं कोई मांग के राजी कोनी, सब राजी राजी ना चाहूँ, ठीक सै? दुख तकलीफ किस चीज की है? बटेऊ कै कोई हारी बीमारी है, सासू यार, ससुरा काम कोनी चाल रहा, तकलीफ में है, तो काम नौकरी मिल जाएगी तो दाएं बाएं तो अपने नची ले। और का कहता, और गाम में कोई कोनी उनकी मदद करणिया? तीसरा दिन का थोड़ी होया करे। यार, किस तरह आजकल कौन रिश्तेदार, कौन चाचे ताऊ, कोई किसे को नहीं होंदा। तो अपना लूण मिर्च का काम चलाओ बस, फालतू शौक पूरे करण की कौन कहे? अरे शौक कोनी, कर्जा हो रहा, रुपये मांगा लोग पहले के। और उरा कर्जा हो जाएगा, फिर उसने कौन तारेगा? एडवांस चाल, पहले कर्जा करवा दे पहले। कर्जा तो होने लाग रहा है, और के गोश्त दे रहे हो? थोड़ा बहुत उतर जाए तो साथ साथ कमाई में। नुए चाल्या गया तो थोड़ा बहुत थोड़ी, घणा ही हो जाएगा यो तो। तो इब जा उनकी रोटी बना दे, इतने हाथ थोड़ा चलावा ना बेचारे, पेट भर जावा। खोपड़ा खाली ना कर मेरा। ना भरा उसका पेट। तेरी जुबान ना रटे, तुड़वाओगे हाथ गोडे ने। भाई बोड़िया रुपया लेण जा रही है आपका गाम। उसका गाम गई? हाँ, गाम गई। मेरे तो बताई भी कोनी। वाह भाई, रा मांगे थी, मेरा बता कोनी। तो अपना कट्ठा मंगा ले कि 5-10 लाख रुपया, तो अपना कोई धंधा कर ले फिर। तो बाबू नू क्या अच्छा लगे है, अगले तो कहूँगा, अगले नाटगे तो। कह दे, वो नाटेंगे। बात तो ठीक सै, करूँगा बात मैं उससे। हाँ, बात कर ले। कोई ना बाबू, सुना जाने दे, फिर करूँगा इस बारे में बात। आगी? आगी। बाबू बता, ले आई रुपये? तो के करूँ, जी दुख पाओ है मेरा, नू मरता ना देख्या जांदा मेरे तै। मन तो न्यू सोची, नाट तो गई, कदे उल्टी सीधी ना सोच ज्या। ले। अरे तो ठीक सै, कितने ले आई है? 15,000 रुपये ले आई थी, 2000 खड़ाला के दे आई, 13,000 रुपये बचे हैं। ना ठीक करे, उसके भी देने थे, वो टोका था आंदा जांदा। बाकी एक बात बताऊं तने मैं? हाँ। देख, बात तो तने गलत लगेगी, पर सच्ची बात कह देनी चाहिए। मैंने सोचो था, तू कट्ठे रुपये ले ले उन पे, 5-1 लाख रुपये ले लेगी, मैं कि मैं काम खोल लूँगा अपना, बाद में काम बढ़िया चल जाएगा, उल्टे दे देंगे उनके। तू पागल हो रहा है के? 10-15 हजार की तो बात अलग है, 5-5 लाख रुपये लिया करे के? मैं बावला ना हो रहा कि मैं सोच समझ के कही मैंने, बेरा के बात है, आड़े तै किसे पर रुपये लूँगा, कोई इतने रुपये दे कोनी। तेरा भाई का भी बहुत बढ़िया है और उसने लोग दे भी दे हैं, तो 5 लाख रुपये वो ब्याज पर लिया होगा, टाइम पर दे दूंगा ब्याज, और बाद में थोड़े दिन बाद सारे रुपये उल्टे कर दूंगा मैं। तो तन्ने तो वही काम कर दिया, आंगली पकड़ के पूजा पकड़न आली। अरे तो इब ती तो कदे 2000 लिया, कदे 5 लिया, कदे 10 लिया, कदे 20 लिया, इब सीधा ही डांक मार तो दी अगले के सारे एक एक रुपया उल्टा दे दूंगा मैं। अच्छी बावली बात करो हो, ये 10-15 हजार रुपये तो आज तक तेरे ते चुकाए ना गए हैं। न्यू कर कर के कै रुपये ले लिए तने, और 5 लाख रुपये कित तै तारेगा तू? अरे ये ढूंढ बेची भी कर्जा ना उतरेगा। यह सोचने लग रहा हूँ मैं कि मैं ढंग का काम खोल लूँगा, जब भी तो उतरेगा कर्जा। स्याणा, ठीक सै, जाए दूध दे आ, पाछे बात करांगे। ठीक सै। पीसा पीसा खा लिया खून। आगे के? हाँ, क्या लग रही है? के लाग रही हूँ? सोचे आग बाल दो, एक बार रोटी राटी बना लूंगी। तो बना ले, भूख लाग रही है। भूख तो लाग रही है। देखो, 13,000 रुपये है ना? हाँ सै। खर्च तो नहीं दिए हैं? खर्चूं क्यां मैं? मैं कोई दारू पीऊँ हूँ? और वैसे भी एक एक रुपया हिसाब तने बता दूँ मैं। वो तो आपकी बात मान ली, मैंने कहूँ थी 2-1 हजार रुपये ही कपड़े और सिलवा ले। ये तो खेत में पैर जिया है, गाम गमीन आणा जाणा हो तो भी ये सिमवा ले एक आधा। मैं भी सोचूं, आज बड़ा कपड़ा पे ध्यान दे लिया, नया सूट खुद पहन रही है, ज्यादा कह के। अच्छा, तने ल्या के दिया है? मेरी भाभी ने दिए हैं भी ये दो चार सूट पुराने ठा के ने, अक ले पहर लिए, वा तो स्याड़ी बांधन लाग गई। अरे मैं तो मजाक करूँ हूँ, के बिगड़ा था, पहन लूँ हूँ, रोज तो धोऊँ ना, के दिक्कत है? धोवा तो सै, बाकी फिर देखिए एक बार, अर यो गोडा सही हो जळ्या पड़्या है, कम तै कम किते बाहर भीतर आओ जाओ, ढंग के कपड़े तो हो। ये कर्ज आले ना, इस ढूंढ ने देख के, इन कपड़े ने देख के रुक रहे हैं। अरे जा एक दिन भी नए पहर लिए ना, जीना हराम कर देंगे मेरा। क्या आप तो कपड़े पहरे नए नए और म्हारे रुपये देंदा कोनी। फिर तो इसका दो चार थेकड़ी और लगा लियो, जमा ए कोनी आओगे, आना भी छोड़ देंगे बाहर ना। अपन आपे लाए जाए कोई दिना में। बता। दिक्कत है। और किमे काम होता, ये ना छोड़ के। किमे कोनी। बना ले रोटी, फिर भूख लग रही है। अरे हाँ, सच्चे वो बात भी याद आ गई। कद जा अपने घर फिर? के ज्ञान करेगा, मन्ने शर्म आओ सै। अर मैं किस जबान तै भाई का आगे मुंह पाटैगा मेरा, अक भाई मन्नै 5 लाख रुपये और चाहिए हैं। शर्म तो मन्नै भी आवै है, लोगां के रुपये तारणे हैं। देख स्याणा, तेरे कह्या तै एक बार और चली जांगी, पर आखिरी बार होगा, उसके बाद है ना, चाहे मरता हो चाहे जिंदा हो, फिर नहीं जाऊंगी। तो भी आखिरी बार है, ठीक है, बढ़िया काम सोच राख्या है, ज्यादा ज्यादा 6 महीने में रुपये सारे उल्टे कर देंगे, ठीक है। नू सुणते सुणते आड़े ती तो आ लिए और आगे देखी जाएगी। कोई ना, एक बार भरोसा करके देख। भरोसा ए करूँ हूँ, जदे बार बार ल्या के दूँ हूँ। ठीक सै, जाइए फिर, आज जाए, दिक्कत के है? ठीक सै, जा आऊंगी। टिकड़े घाल दूँ? हाँ, तो घाल दे। अक पो लेगा अपणा आप? बावली बात ना कर, बणा ले, खुआ दे। ठीक सै। किस मुंह तै कहूंगी भाई भाभी नै, अक मन्नै 5 लाख रुपये चाहिए हैं, अर वो बिजनेस करेगा, नून कुआ अर नून खाई, पड़ना मन्नै, बीच में खड़ी होगी। बेरा ना माँ भी के सोचेगी, अर ऊपर तै वा भाभी, उसकी तो देख देख के जाड़ बळी जा है। नू सोचेगी, फेर आगी, सांप सा लेट ज्या है, मैं देख दिए तो ना साथ दूँ तो मुश्किल, और दे दूंगी तो मुश्किल। गेट बंद कर ले, मैं जाऊं फिर। हाँ, और बाहर गाल में जाके बता दो, मैं जाऊं। पीछे तै आवाज ना मारै, तू उड़ै ए था। फिर मन्नै नू थोड़ी बेरा था, इब्बे जाओ, वो ड्यूटी जा रहे हो ना? हाँ। तो मन्नै भी ले चलो, मैं बाजार जाऊंगी, आंधी आ जाऊंगी ऑटो में। घणी सिंगर के ना तैयार हो जब्बे। जब्बे मतलब? के करेगी? राखियां पे गई थी और वो भी 10 मिनट। ये मेरा सारा सामान खत्म हो रहा है, लेके आणा मन्नै, मन्नै ना बेरा, मैं जाऊंगी। ऊपर तरफ ये पड़ा है के? 10 दिन पहले गई थी, 10 दिन पहले गई थी, फिर के सामान था खत्म हो गया? अर के ले आई थी फिर तू? नू उनका जीभ खराब हो रही है, पानी पतासे खा के आणे हैं, पिज्जा खा के आणा। हाँ, मेरा नाम आंदी है तो यही बात लिकड़ेंगी थारे मुंह तै। क्यों, थारी बेबे रुपये मांगणा हो जद रुपये जमीन तै लिकड़े हैं के? तो बस बेबे, बेबे आगे पाछे घुमा के उसे बात नै ठा ल्याओ, पर नई बात बताया कर, ठीक सै? तो जा कित रहे हो, मैं चालूंगी गेल्या, कह तो दी। पद्दी बैठेगी तक है। हाँ तो चालो। इतना ना बोले, काम कर ले, माँ भी अकेली है। तो रुपये दे दो फिर मेरे ती, मैं गाम जाऊंगी एक दो दिन में, जब उड़ै तै ले लूंगी। फिर घर नै जा, इधर घर के दुआ देंगे। क्यों दुआ देंगे घर के? तो फिर के करण जा? मिलण फेटण जा छोरी, सामान दुआ ना घर के थोड़ा बहुत, ठीक सै, घणी स्याणी ना। हाँ, तो थोड़ा बहुत दुआ करे सा। तो मेरे लिए रुपया बटुआ में धर लेगी, तो स्याणी ना बणे घणी, ठीक सै? तुम तो बड़ा ही घटिया इंसान। हाँ? मैं किमे करूँ चाहे? क्यों? और मैं कमाऊँ हूँ। हाँ, तो फिर अलग तै जोड़ेगी, मेरे धोरै के दिक्कत है? ना, थारे धोरै हैं, मेरे कोनी। अलमारी में पड़े हैं 3-4 हजार रुपये, उनमें ले जाइए, गढ़ ले। 3-4 हजार में क्या होगा, थोड़ा बहुत सा। फिर घर बेच दे हो, फिर तो चल जा काम। घर तो बिक जाएगा यो, या कसर भी पूरी हो जाएगी। क्यों, लोग कब तक देंगे, कितना कन ठाओगे? तू तो ये शुक्र मना कर, बिक जाएगा घर, कर्जा ठा लिया, फलाना। शुक्र के मनाना होता है, तो देख कर ले काम जाके ना। मैं अलमारी में तै सारे रुपये लूँ हूँ। हाँ, और करे भी के? और भी ला दियो रे। हाँ, एटीएम लेऊंगा तेरे खातर। राम राम। के बात है, आज तो बहुत ठूठी। काम धाम चल गया के बटेऊ का बढ़िया? नू किस तरह बोलै है भाभी? मैं तो तोरियां नै देख के बोलूँ हूँ ना, आज तक 5 रुपया का बिस्कुट का पैकेट भी ना ल्याई तू तो। ओ, ये भाभी खेत में बो राखी थी, अर फिर मन्नै सोची ले चालूं तोड़ के, काची काची है अर सब्जी स्वाद बणेगी। के फायदा ये देसी चीज खाण का, मरना तू भी हमने एक दिन। आजा भीतर नै। के बात बेटी, न्यू क्यों मुंह लटका राख्या सै? ए माँ, मुंह लटकाऊं नै के करूं? ओ थारा जमाई नै कोई बिजनेस बाजनेस देख्या है। अच्छा। और वो करण की कहवै है, फिर उस खातर पैसे भी चाहिए माँ। बेटी, न्यू सै, अच्छा रे, अपना खुद का किमे काम धंधा कर लेगा तो अच्छी बात सै। फिर बेटी, पीस्यां की के जरूरत सै उसमें? तो माँ, पहला पीसा ही तो लागेगा, जदे तो किमे काम चालेगा। अच्छा। इब रुपया ही नहीं लगावांगे, सरकारी नौकरी का तो इसा है अक भाई ये गवर्नमेंट देवै है, और जब प्राइवेट धंधा कोई भी करां हां तो पहला तो पैसा लगाणा पड़ै है उसके ऊपर। अच्छा। हाँ, जदे कमाई है। कितने क रुपये चाहिएंगे? माँ, रुपये तो इबकै घणे लागेंगे। न्यू कोनी के भाई 10-20 हजार तै काम चालेगा, कम तै कम भी 5 लाख रुपये चाहिएंगे माँ। 5 लाख? और ए माँ। बेटी, 5 लाख रुपये तो अपणा घर नै भी कोनी, भाई भी तो 20-30 हजार की नौकरी करै सै। माँ, समझूं हूँ मैं, पर इब न्यू है कि थोड़े तै कर करा के दे देगा ना माँ, तो रोज रोज के 5000 ल्या दे, दो ल्या दे, तीन ल्या दे, इन तै छुटकारा मिल ज्यागा। अर ऊँ भी माँ, बहुत बढ़िया बिजनेस में पैसे लगाण लाग रह्या है। मालिक नै चाही नै, कोई दिन में नरे रुपये नोटां में खेलांगे, यूं लगा ले। अच्छा बेटी, ले वा बात तो ठीक सै। इब तन्नै न्यू बेरा सै, मन्नै तो बुड्ढी लुगाई नै कुण दे सै इतनी मोटी रकम, हैं? तो बेटी, भाई तै ही बात करनी पड़ेगी इस बारे में तो। आओगा कोडाणी सी माँ? बेटी, वो भी अपना वो ड्यूटी पर जा रहा है, फैक्ट्रियां के काम धंधे ही सै, आण आला ए सै। ठीक सै माँ, न्यू है मन्नै जाणा भी तावळा ही पड़ेगा, क्यों वो जड़ा जिस तै बात कर राखी ना वो पार्टनरशिप में, वो न्यू कहता तड़के जाके नै काम देख आवांगे अर साई दे आवांगे। बेटी, काम तो चोखा, पर दाम देख लियो किसा माणस सै, कदे धोखा धाखा बहुत करें सैं आजकल। ना ना माँ, थारे जमाई नै दाम देख भाल के करके ना जदे अगला नै हाँ करी है। ठीक सै तो बेटी, देख, भाई तै बतला लिए, अर देखे टेम पर छोरे के उल्टे दे दिए, हैं? माँ, या बात तो मन्नै भी दिखै है, जब इतना भाई काम आवै है, तो मैं के इसके खा के भाजूंगी किते, नरक में भी जगह ना मिलेगी। या बात तो बेबे, तू ठीक स्याणी कह सै बेटी, फेर न्यू है, किसे पे उधारे ल्याणे पड़ेंगे, अर कोई ब्याज बट्टन देगा, अर फेर वो तन्नै बेरा करार करेगा, अक भाई इस टाइम पे पीसे देणे सैं, हैं, वो हिसाब किताब तन्नै ही देखणा पड़ेगा। कोई दिक्कत कोनी माँ, एक बार काम चाल्या अर चाल्या, ले फेर क्याहें की भी दिक्कत कोनी होवेगी। ठीक सै बेटी, भाई आण आला हो रहा सै, हैं? ठीक सै माँ। कर लिए फेर और सुन, अर सुन, दो सूट धरे मेरी पेटी में, ले जा। ए माँ, के करूँगी सूटां का मैं? सूट साट तो पाछे पहरे जावेंगे। मेरा तो रात दिन या चिंता खाई जावै है, क्यूकर यो काम पकड़ ले ना तो सांस आ जा माँ। जणा जणा तो खाल पाड़न लाग गया पैसे मांगणिये। न्यू को रोज घर पै आए रहवैं हैं, कदे कोए अर कदे कोए। बेटी, चिंता तो चिता बण जा सै। बस न्यू है, तेरा काम धंधा बढ़िया जम जा अर सबका पीसा ओळ सोळ हो जा अर फेर या ले सुथरी जिंदगी जीणा हो जा सै। ए माँ, बस एक बार काम चाल पड़ेगा ना, मेरे भाई का सहारा मैं अपना आप लगा दूंगी। अर के बेरा, फेर दोनों अपना जीजा साला कर लेंगे मिलके बिजनेस, बढ़िया होया तो। ठीक है बेटी, यो और चोखा काम सै। के जरूरी है बता 20,000 में माथा मारना, हैं? सही कह सै। तू न्यू बता, के खागी? ए माँ, के खाऊंगी? मैं वो ल्याई थी तोरी जमाई काची काची, खेत में बो राखी है मन्नै। अच्छा। और बिना यो यूरिया यारिया गेरी, गोबर की खाद खाद गेरया करदी, और इसी स्वाद सब्जी बणै है ना, पूछे बात। चल, तो आज वही बना के खुआऊंगी मेरी बेटी नै। अच्छा। आज प्रिया करड़ा होणा ही पड़ेगा, ना न्यू सोच लिए सब किमे खो देगी। अर किस तै बतलाण लाग रही बैठे बैठे एकली? खुद तै बतलाऊं हूँ, के बित्ते तै बतला सकूँ हूँ, और कुण है मेरी सुणनिया? दिमाग में फर्क हो गया ये। मैं 1 घंटा तो बाट देखण लाग रही हूँ, आज इतनी वार क्यों कर दी? भीतर आऊँ, फेर आड़ै क्यों बैठी है? बाट देखण मुड़ के जाऊँगा किते? फेर भीतर तो मेरी सुनवाई कोनी हो ना, और ये बैठे हैं जज वकील भीतर तो। कौन? वा तेरी भाण आ रही है फेर रपिये लेण नै। वो कद आई? आज ए आई है। मिलण आई होगी, ठीक सै। तेरे पास पैसे पैसे, जब देखे पैसे आगे पाछे। अरे मिलण नहीं आ जाए के न्यू राजी खुशी? थारी बेबे ना आवे राजी खुशी मिलण नै। अरे ये बावली बात ना करो, मन्नै अपने कानां तै सुणी है। और पूरे 5 लाख लेण आ रही है, इबके 5-7 हजार लेण कोनी आ रही। अरे मिल तो लूँ एक बार, के बात सब बूझूंगा। बूझो के गा, बता तो दी मन्नै, इस तै न्यारी बात ना पाओ उस कने। तो ले देखांगे वो भी किमें। देखोगे के? मेरी बात सुन लो, 5 लाख तो बहुत दूर की बात, जब इबके 1 रुपया भी दे दिया ना, तो आड़ै ही फांसी खा के मरूंगी और मेरी मरी का मुंह देखेगा। बता दी है, सारा घर खुआ दिया उसने। किसी बात करे तू? मरी का मुंह देखा, जिंदी का मुंह देखा, न्यू देखेगा। किसी बात करे यार तू? ये बावली बावली बात ना करे यार, ठीक सै? पूछांगे के के दुख तकलीफ अगली नै। मेरी तो आज तक सुनी हो तो इब सुनो, पर मन्नै बता दी जो बात है वा। जै इबके रपिये दे दिए ना, मन्नै मरना पड़ेगा। और फिर तेरी सारी जगह तो छुट्टी हो जाएगी। तू कितने रपिये दिए चाहे। बस रहने दे, रोना पीटना ना मचा कर, आजा। रपिये ना दे दियो, बता दी है। आ जाएगी। मन्नै कोन्या बेरा है मन्नै।